आड़े जब ताराचंद लड़का लेके जाता है, लड़के ने जो ताराचंद सेठ मिलता है, वो मनसा सेठ मिलता है, हाँ जी। तो आपस में दोनों आओ भाव करते हैं, कुशल मंगल पूछते हैं। तो ताराचंद से जब वो पूछा उसने, "भाई, के बात कि मैं ये लड़के ने भी तू गेले ले आया बालक ने यार, के बात है?" कि "भाई, इसने मैं गिरवी रखूंगा।" और इस तरह टोटा आ गया। हाँ, बोला, कुछ काम था तो भाई तन्ने आना चाहिए था, छोरे ने भी। तो मनसा सेठ ने कहा, "भाई, पीसे ले जा जितने चाहिए।" हाँ जी। "अरे बेटा म्हारा, तेरा के दोष है, इसने गिरवी धरण की क्या जरूरत है?" जब नहीं मान्या ना ताराचंद भाई ना, "भाई बेटे ने गिरवी धरे तो पीसे ले लो, ना तो मैं लूंगा नहीं, भाई हम अपने घर में चले जाऊंगा।" तो आड़े मनसा सेठ जो सै ना, न्यू कहे, "भाई, या बात तो मैं अपनी सेठानी से पूछूंगा। वा कहेगी ना, वो करूंगा भाई, फिर तेरा जी करे उल्टा जाइए, और तेरा जी करे पुत्र ने धर के जाइए।" तो वहां पर जब जा करके अपने घरआली को बताता है मनसा सेठ, तो आड़े पंडित जी ने जो है ना, एक बड़ी कविता विलक्षण ढंग से बना रखी। "सुणे ते सुणाऊं तने जिक्र सेठानी, उस ताराचंद के हाल का। ताराचंद थे दुनिया में नामी, म्हारे जिसे तो सौ सौ करे थे गुलामी। जी। और आज देख्या जाता ना उसकी स्यामी, आंख्यां ते पड़े से पानी, से भेष कति कंगाल का। सुणे तो सुणाऊं तने जिक्र सेठानी, उस ताराचंद के हाल का। सेठ टोटे में बिपत भरे से, और एक बालक ने ले फिरे से। उसने गहने धरे से, उसकी उम्र से यानी, देखे वो बालक से कुल 6 साल का। सुणे तो सुणाऊं तने जिक्र सेठानी, उस ताराचंद के हाल का।" टोटे में कम इज्जत होती, हाँ, धोरे दर्जा। धोरा दर्जा, नाती गोती, इनका ही ना बात। भाई, टोटे में कम इज्जत होती और धोरा दर्जा से नाती गोती। देखे मिलते ना मोती, पड़े कांकर खाणी, यो हंस सरोवर ताल का। सुणे तो सुणाऊं तने जिक्र सेठानी, उस ताराचंद के हाल का। और फिर चौथी कली में पंडित जी क्या बताते हैं, बड़ी मार्मिक बात बताते हैं। लखमी चंद, क्या है? सेठ की इज्जत मिली धूल में। सेठ की तो इज्जत मिली धूल में, जणु कोई भौरा बच्या हो फूल में। और कहे लखमी चंद भूल में ना जाणी, देखे सिर बजे से नगारा काल का। सुणे तो सुणाऊं तने जिक्र सेठानी, उस ताराचंद के हाल का। आड़े ये बड़ी मार्मिक बात कह रखी है, आड़े सेठानी ने भी गजब कर रखा है। या भी है। हाँ, लड़का तो ना लेना चाहिए बदले में। लड़का तो ना लेना चाहिए और बदले में दुख खेना चाहिए। और देखे मांगे सो दे देना चाहिए पिया, काम चलावण। काम चलावण में। मैं ना कहती बात घणी ना। कर दे दूर जिगर के धड़के। करके दूर जिगर के धड़के ने, और करके दूर जिगर धड़के, और भेद बता दूं खोल के जड़ के। के लड़के ते माया बरसेगी, और सारी दुनिया में बेशर्मी दर्शेगी। देखे वा दयावती बहना तरसेगी, पिया पूत खिलावण। पूत खिलावण ने। मैं ना कहती बात घणी, जी। रह जा तेग धर्म की तणी। और दुनिया में बणी साख रहेगी। और वह सर बात लाख कहण ने बात रहेगी। और वह शर्म की आंख रहेगी पिया फेर मिलावण। फेर मिलावण ने। ऐसी बातें कह रखी हैं। जी। जै लड़का ना ले जा संग, उसकी के रह जाएगी आसंग? देखे पासंग मान धड़े हो जाएंगे और फूलां की सेज छड़े हो जाएंगे और ये दुश्मन लोग खड़े हो जाएंगे उड़ै हाथ हलावण। हाथ हलावण ने। और बड़ी मार्मिक बात कह रखी। लखमी चंद दे छोड़ उदासी ना, लखमी चंद तज कार शर्म की। बड़ी मार्मिक बातें हैं, किसे तो बूझण की जरूरत नहीं। लखमी चंद तजो कार शर्म की, ना तो या खुल जाएगी एक दिन गांठ भरम की। और देखे धर्म की राह रली चाहिए से, और पुण्य की बेल फली चाहिए से। चाहिए से। और सत का हो मला, एक बलि चाहिए से पिया पार लगावण में। पंडित जी ने वो बातें कह रखी हैं, जिनको याद कर ले, जी। तो व्यवहार काल में तो महान कहलाओगा। इसमें कोई दो राय नहीं। जी, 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 जी। और भाई जब तक बैठे हमारी गारंटी है। व्यवहार काल में भरत महान कहेंगे लोग। नहीं कहेंगे भाई महान है। जी। क्योंकि व्यवहार ही ऐसा पवित्र है। जी। और व्यवहार से ही परमार्थ है। परमार्थ कोई न्यारी वस्तु नहीं है। कर्म से ही तो जो है ना मोक्ष, और कर्म से ही स्वर्ग, जी। और कर्म से ही नरक। जी। तो इस प्रकार से जो है ना पंडित जी की कथन जो है ना वो बड़े विलक्षण ढंग से और बड़ी जो है ना बुद्धि के द्वारा, योगी पुरुष थे वो। जी, बिल्कुल।